कोट पेरू, कमीज पेरू, खेचन बांधू पट्टा। वा। कोट पेरू तू, कमीज पेरू, खेचन बांधू पट्टा। हा बरं। तार सरीकी 56 टांडरी नंदा हूँ वडत्यारो बेटा। जाधव कच्यान, वनली वन जाधव। आबाल केरी ती। हा वनी। तयारी विये तो कलागो बातू रमला। हा। माय बापो। हा बा। बातू रमेन। कपडा डिलेम रता बातू रमतो आज काई? हा, कपडा काढन रमू लागत। कपडा ही काढतो आज, मन हाफ पॅन्ट पै वेन बातू रमतो आज। हा, तोन रमते आज काई? तू जर कपडा काढती वेस तो कस बातू रमेन काई बोल? हरकत छेनी। आताच रमेरो। कपडा काढन। हा बनी। तार राठोडेर बोडीन विचारलं। हा। कपडा काढन बातू रमेन तयारी कर। हा बरं। ठीक छे। माटी माटीत रचे, तम हात ऊपर कर रे कोनी, तम तमार टांडरी मार रे कोनी काई? सडपोचोनी करो। हा बा। सेवालाल महाराज की। सेज कोनी, सेज करच। आवाज देख माटीर आवाज। हा बा। आजी देख लेकडा सांभळलं, पाणी पिलं। सेवालाल महाराज की। तम गचप रो, बाईयो, करो भेन। सेवालाल महाराज की। जमेनी भारतात न। हा बरं। एवढी ते माटीच। हा म्हणे। माटीन एक कोनी, दी कोनी, हा। तीन तीन टांडरी एके घरेम नंदा तू आवच। हा बरं। पण तो देवरेन पण बोलतो आहे। हा बनी। माटीच। हा। माटीन तीन टांडरी जमच। जमच नी। हा। अन मन वनली वन रकाडूच बी। हा। ओम काही शंकाच रे। नाही रा। हा। तू जर काही दी रकाडन देखी तो तोन थेच। हा। हा। दी जमच काही? एके घरेम, हा। ए, काळा शर्ट, तोन दी टांडरी जमच नी? हा। जमच। आणि बाईन एके बाईन दी धणी जमच काही? जमेनी। काही जमेनी, तोन मन जमच को तोन जमेनी। हा बने। तोन जमेनी। बाईन जमेनी। वा रे वा, फुल पडगो, फुल पडगो। शाबास रे। थमनेर जमेनी। फूल है यारो गुलाब का, उसकी कली क्या काम की? फूल तो यारो गुलाब का, उसकी कली क्या काम की? आज भारती तेरे को नहीं पिटाऊंगा तो मेरी जिंदगी क्या काम की? वाह। शाबास, शाबास। सारखी 56 टांडरी करेर ताकद जमो मग। आधी होटपालीस लगाना मेली छू। हा। हा, वा। काई करेर होटपालीस? हा? बडा। काई करेर साब? हा, बनी। ताल। ताल कळणू कोनी। हा, सोबा वसो। हा, रेणू। खाणू। हा, बनी। अन सोबा वसो रेणू। हा, बरं। भाव वसो। हा। खाणू। मुंडेन पावडर, होटेन लाली। काई तावडे मचळ का करन दोन केले माल, काई तावडे मचळ का करन दोन केले माल। काई तावडे मचळ का करन दोन केले माल, काई तावडे मचळ का करन दोन केले माल। ए, मुंडेन पावडर, होटेन लाली, मुंडेन पावडर, होटेन लाली, मुंडेन पावडर, होटेन लाली। मन भिकारी, तू हेमा माली, मन भिकारी, तू हेमा माली। मन भिकारी, तू हेमा माली, मन भिकारी, तू हेमा माली। जर काही साधारण री, हा म्हणे। मस्त स्त्री, हा। तोन बाई कच। बराबर। अरे छोरीओ, तमने रिसाव जाय, म तमारोच छू। हा। साधारण री, हा। ओन बाई कच। बाई कच। कच नी चव्हाण? हा बनी। अन जर आच री तो ओन माल कच। हा। काई माल छे? वाह। हा। साधारण री ओन बाई कच, हा बरं। निंदाळेवाळीन बाई कच। बाई कच। सोयाबीन काटेवाळीन बाई कच। बाई कच। न हानो सायलेंट री, हा। ओन बाई कच। हा। ताल किदी की ओन माल कच। हा। कर बापू ताल तू आता। ई ताल कररीच करन माल केरे। हा। नाचणो काई छे? हा। समुद्र का पानी बहुत खारा है। हा बरं। समुद्र का पानी बहुत खारा है। हा बरं। भारती तेरा नाचना प्यारा है तो मधुकर का जीव ऊपर ऊपर जा रहा है। वाह, वाह, वाह। क्या बात है। तू मार लागी काई? हा? हा, काई तावडे माचळ गे गा। ए, काई लागी तो जीवेरी गोडी रे, काई लागी मारे जीवेरी गोडी रे। काई लागी तोला जीवेरी गोडी रे, काई लागी तोला जीवेरी गोडी। भारती बापन याडी ये, छोड दिनी भारती बापन याडी ये। छोड दिनी भारती बापन याडी, छोड दिनी भारती बापन याडी। काई सुदे छोड दिनी बाप। छोरा देखेन म आयो। हा बा। म टांडरी देखेन गो। हा, गो र। काई काई ब्युटी पार्लरेम जान आंगेती। काई गरज रे? हा, प्लकिंग करान। प्लकिंग, हा। शॉपिंग, हा। लट्टा कतरा, हा। अन वत केरी, हा। लट्टा कतरा लाई, हा। अन केरी, हा। बापणी कडान तोन कसे कदकाऊ तू बापणी, ये बापणी कडान तोन कसे कदकाऊ तू बापणी। हा। ताल कीधी। हा। बस ठीक छ। पच लायो तू होता लकडी। लकडी पच। डोकर एकळा कसो वेगो? हा। अब से छोरी थारी। हा। हाई कर लाई वो। हा, बरं। हा। ओ, थोबड धो धा कर लाई। हा। अन बदा बुड डोकरीन कशेन चावतो तो भारती सरीकीन। हा म्हणी। हसा बेती रचू। हा, वन कशेन चाव। प्लकिंग कसो रच? हा। हसा बेती। हा, बरं। हा। वो मुंडो गिंडो धोणो, चेहरा धरणो, वय मर्यादेती। हा बा। अब एक डोकरी केरी। हा। मई करान लावूच गेला। हा, प्लकिंग। अहो, प्लकिंग नावी कन कोनी की। हा, हा। उ खरंच तिटी। जरा, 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 जरा बापडी लड्डा जाणन खोराती दाबलू। हा। हा। दाबेन कीधी। दाबेन कीधी। समड सुमडच करली ती। चकाचक बापडी। हा। अन पच केरी धणीन। हा। बापणी कडान तोन कशी दिकाऊ। दिकायस नी तू। हा, हा। ओरिजिनल, ओरिजिनल रच। हा। हा। ओरिजिनल। ओरिजिनल रच रे। हेलो। केरो आयो फोन? हेलो। केरो आयो फोन? थांब नी रे। हा। केरो आयो मको? करिश्मा कपूर फोन कररी छे। बाप रे, अतरा राते? स्टँडर्ड ओतरा दिखाऊन, ओ चव्हाण साहेब। काई केरी? ओ चव्हाण। हा। ओ चव्हाण पेनेवाळा। स्टँडर्ड दिखाऊन तुम्ही। हा, बाप। 16च वर्षेर नी। हा, कुमारो छी तू। अशी काकोनी गुंग। हा। हा। हा, बरं। विषयाचा विषय एवढी ओवढी जाय तर छेनी। हा, बरं। आपण काई करायचा? काय रे? मग जन देखेन आयतो। हा। जना। हा, देखेन आयतो। प्लकिंग करन रस। हा, बनी। स्टँडर्ड कपडा पेरन रस। वा। मेकअप करन रस। हा। मातो वान रस। हा, बनी। मग एकलो आहे जन स्टँडर्ड। हा। पच मन। हा। वाया करेर। हा, बरं। मग घोडेप गो। हा। ठाट माटेती गो। वतन लटा छोड मेली। हा, छुटे लटा छोड मेली। छोड मेली न वर काकार घर बेटी वेली, भुतडी नाही। काई कारण रे मामा? हा, देख नी। राठोडेर बेटी बोडीचा। हा। मन सेज वाते पाठ। हा, म्हणजे। माटी माटीच रच। हा, बाई बाईच रच। बाई बाईच रच। हा, म्हणे। माटी म्हणजे माटीच रच। हा। येन एखादी बाई जर की, की काई रे? की बा, एक धणी आचो छेनी। हा। दुसरो करलू जमच काई? कशेन जमेनी, जमेनी। जमच काई का? जमेनी रे। तार बोडी छू। हा? एक एक घरेमती धणी जमच काई? हा, हा। मन के म तार जमाई छू। हा। पाच नंदाऊ छू। 10 नंदाऊ छू। जमच म्हणा। हा। एक निंदाणेन, हा। एक मोटरसायकल पेशेन, हा बा। एक हातपग दाबेन, एक कपडा एक धोयेन। आंघोळी करेन, आणि एक करिश्मा कपूर सरी फोन मारेन। पण तो वलटो फोन आवगो की झडपच। नाही तर बाई म्हणजे झडपो नाही का? झडपच। हा। एकला जिरान साजरा मुकडा चंद्रवाणी खुल्लाय ग, राज मधुनी हसतो। जीव मन रोतोय ग, जीव मन रोतोय ग। लटा छोडली। हा। पेली दी तीन थळी छोडी आईची। हा बरा। कुंवारपणेमा। हा म्हणे। अन आजी माल मारलार लागरी काई तू? हा। कुंवारपणेम थळी छोड मेलीच। वा। साडेन बोरेर साडेन थळी किदीची। हा बरा। केर? बोरेर। बोरेर। हा बा। अन बोरेर साडेन केती इंड। काई रा? बोरडी रे बोर, खाली रे बोर, लागे जादू, लागे जादू। छिपच्याभर मळे कोनी काई? हा? बोरेन धणी। बोरेन। धणी लटा केर नामेर छोडीची? हा बा। तू अपवित्र छी। हा बरं। म पवित्र छु। वा। कुण को तमने ना? हा। तोन दी तीन वेळा अपवित्र। हा। तोन घरे माई देनी लोक। माई देनी रे। अन तार शान। हा। म छु करन तार शान छे। वा। बाई जर मालक मरगो, हा बा। ओन मांडवा पूजे देनी। हा, पूजे देनी। ओन हळद लगाय देनी। हा बनी। ओन मंडपे माय देनी। वा। ओन नलवेरीन कपडा चढायन जाय देनी। हा। एकलो माटी मरे। हा, एकलो माटी। हा। हा बनी। हमार काही छेनी। हा। 40-50 कर लीधो तरी मांडवा लागे दच। हा बा। हमने कती बलाव। हा। हमने कती बलाव। हा बरं। तमने जमे नी वो। हा बनी। माटी जर मरगो। हा। तो तारो काम वेगो हसाब। हसाब वेगो। हसाब वेगो। कती जमे। 5 दन तोन उंदो लोटा मेळू लागच। हा बा। सुवाणी वेगी तो तार हातेरो सवा महिना माटी खाईनी। हा बनी। अपवित्र छी तू। वा। तू कोण को तोन पवित्र छी कर? हा बनी। म पवित्र छु। मना म्हणजे बाट कसेरी छेनी। हा बरं। पण, हा, भजन कच। काय रे? भारी लाडे ती बासारी दोई। भारी लाडे ती बासारी दोई। ए छोरियो। हा। येर सांभळो मत। हा। मन गुरु करो बेटा। वा। मन गुरु करलो तम अतरीच जणी। हा। येर सांभळी तो चगदायो, खूप ठेचच माटी मन क्या। शहर चारी वडी देखू छु। हा। माटी जर मारेन आयो बेटा। हा। कु केळो? पूरा। मारेच नी वो। हा। माटी मन क्या कशेन मारी? मारेच नी। फक्त हातेन कु कर दे रो। पूरा। मारी, मारी छी। हा। मारी छी। हा। मार। हा। मार। मार। मार कोण छ? हा। मारी याडी तू। हा। मार बापई तूच। मन कोण छ? हा। मारी ये काई? कशेन मारी? मारी ये काई हाते मारी भाटा छूट जा। हा, हे तर पण। पण तम हानो कोनी। हा, हा। तम कोचो खा। हा बा। मारी चीज। मारी चीज। मारी चीज। मारी चीज। तार बापेर वियो तो मार पास काई परमिशन काढेर काम पडत नाही। एक मारी वाळो चार खपका। सीता वेगी सती तम कमी छेनी मोठी। सीता वेगी सती तम कमी छेनी मोठी। सीता वेगी सती। हा, तम कमी छेनी होती ए। मार खारी छो। बोले बोले ती। बोले कंतीच बचो छो। हा बनी। कुणसी बाई चोकरो बेन ऊपर हात, हा। माटीन मारे वाळी। ये काई छेनी। मग 13,500 रुपया तमने दे जाऊ। हा बनी। नकर माटी साम देख। मा अब देख लो। हा। या टांडरीन मारेवाळेन 101 रुपया इनाम छ करो ऊपर। हा। देखो, हात देखो आवडी। हा। हा बरं। कारण की निवडच भारती देखी हमार मामा, कुण जत्याची मामा? हा। चव्हाण छु। चव्हाण मामा मोप गला हाई फेक कोनी फुल। हा। निवडन डिग्री आहे महाब। हा बरं। मामा तार भरोसे तो चार टांडरी करू तू रे। हा। सीता वेगी सती ताम। एके महारोग्यार सेवा कीदी। वा। केर? हा, महारोग्यार। हा बनी। आणि महारोग्यारे, हा, सेवा कंती। वा। सावित्री, हा। सूर्य कोनी निकळे दिनी। हा बनी। सांडविल्या, हा। सूर्य कोनी निकळे दिनी, धणीर पावर छ। वा। हा, तू एखाद वेळा कुंवार रेन ताणी सूर्या थोपन दे। थोपावच काय तो ना? चार पाच धणी करन सूर्या थोपन दे। हा? जमिये। जमेनी? हा बरं। सूर्या थोपेर विये। वा। तो पती लक्ष्मीचा जानत ऐसे पती सेवा करीस। वा। तोच तो भक्ती छ। हा बनी। न तो हा। तू तो उलटो केरीस पत्नी सेवा। मार साटार पाणी कर दे, तू कोण? वर मशीने मा तार साटार पाणी कर। मार साटार पाणी निकळच, पण माई तार मशीने मार राडच नी गर, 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 गर। धुवा फेकच नी, धुवा। तार भक, भक, भक। हा। हा। राड काई मार साधारण छेनी। हा। मार राड न रो तो तार मशीन काई परी है। हा, तेना शिकारी आता तू। मार दात्री न रे तो साटा काईच पाये। तो जमे तू नी। हा बा। बोल जमे नी। महान बोल। तू काई काई बोलीची? हा बा। तो ना। हो ना। हा बा। तू फक्त अतरा केन चली जो। हा। काई रे? हा, छुट्टी कर ले रे येतो। हा। काई कर रे? तू का पचर पचर करू परी रे? काई पचर? केदाच नी वो। काई? काई? जवानी काई कळी नी? हा। केदाच रे आबा? काई रे? सिर्फ तेरे लिए। बाप रे। तार सारू तो रोरी दिकच काले रे। गेला। उत्तम तोतीलाल राठोड, ये हमारे मामा सार मिती मंगळसूत्रे सार कोणी शेला पकडेन मामा तार नंबर ला। हा, जे काही मंगळसूत्रे सारू पिसा दिये, हमार वडत्या वाळ दोन्ही रे टांडरी कतरी सुपर मळरीच पण। हा बरं। हमार वडत्या वाळ 100-100 रुपया जर दिने, तरी टांडरी करले जाऊन तम काही फिकीर मत करो। हा बा। आणि जत्रा राठोडे वाळ चौंदूर भाणजो छु। हा। अन तमार जमाई छु। हा बा। जे ये दिने जको हुंडो केन, अन मार भावकी दिने जको मदत वेन। वा। अन जवान जे दिये, हा। वही मदत कर। वा। भजन केरो छ, भजन एवढी ओवढी कोनी। हा। भारी लाडे दी बा सारी दोई। माटी माटीच रच। वा। बाई बाईच रच। हा बनी। बाई ना, हा, बाईर पद्धतीत रेणू। हा। माटी ना माटीर पद्धतीत रेणू। चरण मन्नू जाधव ये हमारे भिया सामुती। हा? हा। चरण बल्लू जाधव ये भिया सामुती 101 रुपया मंगळसूत्रे सारू। यशोदाबाई चरण जाधव, हा। ये हमार याडी सामुती 101 रुपया। बेटा खासच, मार बेटा सरीको बेटा छेनी करन मार याडी 101 रुपया दिनीच। पण या याडी कते सी, पण बोडी सोबत काई? सोबत। कारण वरो जमच काई? हा। तार हातपग दाबच काई? बाकी घालच काई? तो करू तू, न तो फिक। ए या। हो। चमक मत। हा। काई चमकेनी। हा। वडत्यार बेटा छू। हा बरं। हा। धबेडीर फेबरेन हातेम लेणू, पण ये वडत्यार बेटान हात, ई का तार सेवा करणी देखू छू। हा बरं। भारी लाडे दिवा सारी सोई। मनक्या, ए, ओ जवान, हा। काय रे? मनक्यानच काही गरज छेनी। हा, हा। हा? मनक्यान काही गरज छ रे? हा? बाई मनक्यानही मनक्याती गरज छ। हा, बरं। हा। कारण की शेर शेर जोड रच। वा। छेळी छ तो बकरा। छ। गावडी छ तो कटाळ्या। छ। छनी बाबा? हा बनी। डुकरी छ तो डुकर। छ। घोडी छ तो घोडो। छनी। शे जोड छ। हा बरं। जोड छ करन अबे वेगळं टाइम। हा। हा, जोडे शिवाय मजाच छेनी। हा। हा, पण कु रेर छ, हा। कु वगायर छ, वा। ई तमार तम सोचो, हा। बातू गीतू तो जमेनी। हा। अन बातू रमती विस तो आजो कपडा वतारन, मै रमलू छू। मन काही छेनी नी। हा। म माटी छू, हा। मन वटन। कलास कुकडी खराब करतो नु। म कलास कुकडी खालू, पण तोन कलास कुकडी खायन जमेनी। आपण खालिया। वन खायन लगाडो नी। आलास कुकडी। खावच काही? असो? तार उपरेन काही होतं जरूर। भजन केरी कोनी। हा। हा। भजन काही केमेलोच। हा बा। भजनेती काही मळी जाय। तार कोटीती पाप रे काटा जावा रे भजन कराय। ये याडीना, हा। जाना आज 11वो दन। वा। अतरा काही सोपा छेनी। हा बरं। ई आत्मा ये कुडीन छोडणो। हा, अतरा सोपा छेनी। छेनी रा। अरे, हो। जेदन, हा। उजेती येम आयते। हा बनी। जे वेळेस, हा। येम आयते, हा। जन याडी येमेन काही की। काही रा। काही की। काही रा। काही स्वर्गेती आयो रे संदेश, आयो। येमे कंती छुटका मांगरीच। हा बरं। हमारी याडी, हा। फुल्ली याडी, हा। वो दे भगवंतेन केरीच। काय रे? ए देवा, हा। 1 मिनिट देता, छो बेटाती बोलेन। वा वा। फक्त काहीच केन छेनी, मार छिपच्यावर छे, आचे छ, तज्ञ छ। हा बरं। फक्त हा बरं। भाई भाई आचे रिजो, हानु। केतुचु वंदुन मारो राम। हा, बलाणो आयो रामेरो। काही स्वर्गेती आयो रे संदेश। हाँ। दूसरो मिनिट देद, मार बेटी ती बोलू छू। हाँ बरं। छोई भाई ती मिठो रेस, हानू समजान केदू छू मारो राम। हाँ, बलाणो आयो रामेरो। आजी डोकरी केरी छ। काय रे? आजी डोकरी केरी छ भगवंतेन, ब्रह्मांड नायका। हाँ। फक्त 3 मिनिट देद, तांडेवाळे ती बोलू छू। देद, तांडेवाळे ती बोलू छू। ए मारे छोरा बारा जाना समजान केदू छू मारो। अबे थोडी जे बोलो, आछे शब्द सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, बामणलाल, बापू भाऊ, रामराव महाराजेर भंडारेर प्रसाद र मेर माय बापो, शब्द जर खरसागे विये, लारती तम गुदू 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 मत करो। जे शब्द जत चुकीत आव जाए, वो तमार बेटा छो, और स्पष्टीकरण जर वो न दिनी तो। अन फर्स्ट म्हणजे जत्रा काई मार भजन, पेले नंबरे दादा कोंडके अन दुसरे नंबरे मधुकर महाराज। अन एवढी जर दिटे, पेले नंबरे प कृष्ण। हा। सांभळ रे। हा। कृष्ण। दुसरे नंबरे प रावणा। हा, तिसरे नंबरे। तिसरे नंबरे प आसाराम अन चौथे नंबरे प मार नंबर लागत जाय। हा, अन लागत दुसरी फेरी ना। करताना ये।